m <shrieks> 으 <shrieks> <shrieks> शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्तिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलपानये नमः ॐ कट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ सिपिष्ठाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ सर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ सिद्धिकण्ठाय नमः ॐ शिवाप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कौमारये नमः ॐ अन्धकासुरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ओम ललाटाक्षाय नम ओं कालकालाय नम ओम कृपा नमः नम ओं भीमाय नम ओम परशुहस्ताय नम ओम मृगपाणय नम ओम जटाधराय नम ओम, ओम, ओम कैलासवासी नमः नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषाङ्काय नमः ॐ वृषभारूढाय नमः ॐ भस्मोद्धूलितविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्दर्शाय नमः ओम गिरीय नम ओम अनघाय नम ओम भुजंगभूषणाय नम ओम भर्खाय नम ओम गिरीधन्वने नम ओम गिरिप्रियाये नम ओम कृत्तिवाससे नम ओम पुारात नम ओम भगवते नमः ॐ प्रमदाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ओम भूतपतए नम ओम स्थानवे नम अहिर्बुद्य नम ओम अहिर दिगंबराय नम ओम अष्टमूर्त नम अनेकात्मने नमः, नम स्वात्विकाय नम ओम शुद्ध नमः नम ओम शाश्वताय नम ओं खंडपरसवे नम ओं अजा नम ओं पाशविमोचकाय नम ओं मृढ़ाय नम ओम पशुपत नम ओं देवाय नम ओं महादेवाय नम ओं अव्यय नम ओं हर नम ओम पूषदंत नम ओम अव्यग्रा नम ओम दक्षाधरहराय नम ओम हराय नम ओं विधे नम ओम अव्यक्ताय नम ओम सहसाक्षा नम ओम सहस्रपादे नम ओम अपवर्गप्रदा नम ఓం అనం నమ తారకాయ నమ పరమేశ్వరాయ నమ్మ